presented by Bihari Music. यही से आज खा के जाई बारे जमाना तो ना चाह के जाई बारे यही से आज सुना रे बंगाल वाली मनावा बिगाड़े वाली सुना रे बंगाल वाली मनावा बिगाड़े वाली सुना रे बंगाल वाली मनावा बिगाड़े वाली कैदी से मुंडा बाटे बनल यही से आज खा के जाई बारे सामान तो ना साह के जाई बारे सुना रे बंगाल वाली मनावा बिगाड़े वाली सुना रे बंगाल वाली मनावा बिगाड़े वाली सुना रे बंगाल वाली मनावा बिगाड़े वाली कैदी से मुंडा बाटे बनल यही से आज खा के जाई बारे सामान तो ना साह के जाई बारे Recording by Bihari Music. Chakia. सामान तो ना साह के जाई बारे यही से आज सुन रे पतर की गोरी कमर तू हिलाव सुन रे पतर की गोरी कमर तू हिलाव सभे पागल है बाटे नहीं के मनाव 10-20 एक लेल मती कर तू झमेला 10-20 एक लेल मती कर तू झमेला बनल बाटे मुंडा गोरी हमारा न दिल से खेला ओही पर मन बाटे ठनल यही से आज खा के जाई बारे सामान तो ना साह के जाई बारे यही से आज खा के जाई बारे सामान तो ना साह के जाई बारे आइलू बिहार में ता बच के नहीं जाइब आइलू बिहार में ता बच के नहीं जाइब गरमी उतारी तोहार के तनु तू बचाइबू राजन प्रमोद मानी नाही बात कहतानी सही राजन प्रमोद मानी नाही बात कहतानी सही राहुल मोहन मानी नाही बात कहतानी सही महिमा मुकेश बारे बनल यही से आज खा के जाई बारे सामान तो ना साह के जाई बारे सुना रे बंगाल वाली मनावा बिगाड़े वाली सुना रे बंगाल वाली मनावा बिगाड़े वाली कैदी से मुंडा बाटे बनल यही से आज खा के जाई बारे सामान तो ना साह के जाई बारे मिक्स बॉय बिहारी म्यूजिक चकिया।